नमस्कार हम अफरोज दोपहर दुपहर बजे के भोजपुरी समाचार में स्वागत बा सबसे बाहिले प्रमुख समाचार <स्थारी> माओवादी केन्द्र राष्ट्रीय सम्मेलन से चयन होखे वाला पदाधिकारी संख्या फाइनल करे ना सकल संख्या बढा के नौ वा एघार सदस्यीय बनाएर कसरत एमआलएद्वारा बागमती प्रदेश सभा के बैठक अवरुद्ध मन्त्रालय फुटा के चौध पुगावल आ पिछला योजना सब कटौती कल कहत विरोध के ठोकर से तीन गो सदस्य सप्तरी के यादव परिवार बिचली में बाल बालिका के पठन पाठन समेत रुकल के फैले वाला दर ज्यादा से अस्पताल सब में समस्या आ सके विज्ञा के चेतावनी सतर्कता अपनावे ला आग्रह यूए में होके वाला एसीसी अंडर 19 एशिया कप क्रिकेट अंतर्गत नेपाल बांग्लादेश बीच होखे के कहल खेल भियान होके अब पूरा समाचार नेकपा माओवादी केन्द्रको के पुष एघार से तेह्र गते तठमाण्डुमा होखेवाला राष्ट्रिय सम्मेलन से चयन होखेवाला पदाधिकारी संख्या अभि फाइनल नै सकल पदाधिकारीख्या फाइनल गरेला माओवादी केन्द्र नेता देव गुरुङ के संयोजकत्वमा पाँच सदस्यीय कार्यदल भी बनाउले बा कार्यदल से पदाधिकारी संख्ख्या बढावेक विषयमा छलफल लेकिन निष्कर्ष निष्कर्षमा नापुगल संयोजक गुरुङ बताउने माओवादी के अन्तरिम विधान हजार मुताबिक मुताबिक समिति समितिमा अध्यक्ष उपाध्यक्ष महासचिव उपमहासचिव वा सचिव कर के ही पदाधिकारी रहेकै व्यवस्था बा लेकिन प्रदेश मे नौ सदस्य आ स्थानीय तह म सात सदस्य पदाधिकारी रहला समिति समितिमा भी पदाधिकारी संख्या बढाव परेकै बारे माओवादी भित्र बहस हो बा केन्द्रमा भी पदाधिक संख्या बढा के नौ वा एघार सदस्यीय बनाए ल कसरत हो रोग बा नेक एमआलए बागमती प्रदेश सभा के बैठक आज भी अवरोध बा वर्तमान राजेन्द्र पाण्डे नेतृत्व के प्रदेश सरकार मन्त्रालय फुटा के आठ से चौध पुगावला पिछला सरकार के योजना सब कटौती कय कहत एमाले के सांसद सब संसद बैठक अवरोध सब विषय कल ऊसब विषयमा मुख्यमन्त्री पाण्डेस जवाफ नक सदन चले नदेकै चेतावनी समिति आज के बैठकमा प्रदेश पर्यटन विधेयकका प्रदेश उच्च शिक्षा विधेयक के अन्तिम रूप देवकै कार्य आन्तरिक मामिला तथा कानुन मन्त्री कृष्ण प्रसाद खनाल कुछ प्रदेश ऐन संशोधन खातिर पेश गरेकै आज के, के कार्य सूची भइला पर भी एमाले के अवरोध के कारण बैठक चले सकल बैठक सुरु भेला लगते एमाले के सांसद सब आसन सेठ के विरोध जनाउने रहे सभामुख सानू कुमार श्रेष्ठ बेर बेर बैठ आग्रह कैला पर भी विरोध बाद बैठक स्थगित भएल नेपाली कांग्रेस प्रदेश नम्बर दुई के अधिवेशन में नया नेतृत्व चयन के खातिर मतदान शुरु भए बा सभापति दुईजना राम सरोज यादव आ कृष्ण यादव पहिले भोट गिराक मतदान शुरू शुरु कहिनी मतदान सवे नौ बजे से शुरू भए जनकपुर स्थित गोपाल धर्मशाला में शुरू भए मतदान खातिर नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी परिचालन करके सुरक्षा व्यवस्था कडा केल एक बूथ में दू गो जिला से मतदान करे वाला किस्म से चार गो बूथ के व्यवस्था कल गई बा मतदान स्थल में पत्रकार सबसे बात करत दोनों उम्मीदवार निर्वाचन में मतदाता अपन पक्ष में रहल जिक्र करत अपन आपन, आपन जीत के दावी क ले निधि कोइराला समूह से सभापति में उम्मीदवारी देहल राम सरोज यादव प्रदेश दू के मतदाता अपन पक्ष में रहल दावी क बानी मेरो कार्यशैलीबाट परिचित छन् मेरो हरेक क्रियाकलापबाट परिचित छन् मेरो स्वभाव र चरित्रबाट परिचित छ र यो आठवटै जिल्लाका यो दुई नम्बर प्रदेशको सम्पूर्ण मतदाताहरू मलाई राम्ररी चिनेको छ र मेरो लामो पृष्ठभूमिसँग काम गर्दाको समयमा सबैसँग भेटघाट घुलमिल भएको छ तसर्थ म विश्वास छु यहाँका मतदाताले मेरो पक्षमा मत हाल्छ पार्टी के केन्द्रीय सभापति तथा प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवा के समूह से उम्मीदवार बनल कृष्ण यादव आफन जित होखेमे शत प्रतिशत विश्वस्त रह दावी कहिले बानी उहाँकै मतदाता सबके माया स्नेह अपना प्रति आफ्नाप्रति रह दावीसमेत कैनी का माया ममता स्नेह र मैले के भन्छ आफ्नो दिएको के अरे आधारहरू मैले दिएका आफ्नो जुन काम कर्तव्य भोलि गर्ने काम हिजोको मेरो पर्फर्मेन्सहरूको हिसाबले पनि मैले आधार दिएछु त्यो हिसाबले पनि म मेरो जित्ने सोच काङ्ग्रेस प्रदेश नम्बर दुईकै अधिवेशनमै बहत्तर पद खातिर एक सय चौहत्तर उम्मेदवारी देखले वा सरकार कोरोना विरुद्ध बुस्टर डोज देवेकै तयारी कहिले वा विश्व स्वास्थ्य संगठन के अनुमति हो कि त जनवरीकै हफ्ता से बुस्टर डोज संचालन में सञ्चालनमा सरकार के, के तयारी रह स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्री विरुद्ध खतिवडा जानकारी रहने डब्ल्यूएचओ के सिफारिश सिफारिस पर थप अतिरिक्त मात्रा अर्थात बूस्टर डोज चलावेकै तयारी हो रह मन्त्री खतिौडा बताउने मन्त्री खतिौडा अभि अठार वर्ष अठार के ऊपर उमेर समूह खातिर कोभिसिल्ड भेरोसेल खोप आ 12 से 18 वर्ष के कम उम्र समूह खातिर फाइजर आ मोडोना खोप दे रहल बतावनी भोजपुरी समाचार में अब छोट विश्राम भोजपुरी समाचार में अब थप समाचार नेपाल भारत सीमा क्षेत्र के दोनों तरफ के विभिन्न जिला सब के उच्च पदस्थ सुरक्षा अधिकारी सब के संयुक्त बैठक सम्पन्न भए कालु राति सम्पन्न बैठकमे म भारत के सात जा नेपाल आठ जाप भारत के पन्ध्र सुरक्षा अधिकारी सब शाम रहे संयुक्त बैठक से सीमा क्षेत्र में बढ र अपराध सब नियंत्रण खातिर लागू औसत तथा अवैध उसार पसार मानव बीच लगायत के विषय में छलफल भेल रहे बैठक में नेपाल भारत सीमा क्षेत्र के जनमानस में सुमधुर संबंध निरन्तर कायम राखेला दुनू अधिकारी सब विशेष ध्यान देवे परेक जोर दि सीमा क्षेत्र में बढ़ क्षेत्रमा अपराध सब नियन्त्रण गरे खातिर लागू औसत तथा अवैध ओसार पसार मानव बिचबिखन सीमा क्षेत्र में एक राष्ट्र प्रति हो सके वाला गलत क्रियाकलाप लगायत अभी तक दुनू पक्ष बीच सहमति भएल भी समीक्षा बा सीमा सुरक्षामा यो खुला सीमाका भएको कारणले गर्दाखेरि आवतजावत चाहिँ फ्रिक्वेन्टली हुन्छ र आवतजावत हुने कारणले नेपालमा चाहिँ अपराध गर्ने अनि चाहिँ बोर्डर क्रस गरेर भारतमा गएर बस्ने अनि भारतमा चाहिँ अपराध गर्ने बोर्डर क्रस गरेर नेपालमा आएर बस्ने त्यसले गर्दाखेरि यो खुला सिमानाको फाइदा चाहिँ अपराधिक तत्त्वहरूले लिन सक्नु भएको कारणले गर्दाखेरि ती त्यस्ता गतिविधिहरूलाई रोक्नुपर्छ र एउटा देशले अर्को देशको हहितमा गर्ने कामहरू गतिविधि जुन हुन्छन् ती कुराहरू पनि रोक्नको लागि चाहिँ

स्थापना भैल सामुदायिक आँखा अस्पताल स्थानीय तह से संचालन तहस सञ्चालन कल देशकै पहिलका अस्पताल कहत निर्माण सुरु भए आठ अवधि में सेवा सुरु भएल सामुदायिक आँखा अस्पताल निर्माण खातिर पिछला आर्थिक वर्ष में इलाम नगरपालिका रकम रकमान्तर करके पचास लाख रुपियाँ जुटौल रहे चालू आर्थिक वर्ष में एक करोड रुपियाँ विनियोजन बाटे विनियोजित रकम मध्ये सन्ताउन लाख नब्बे हजार रुपियाँ खर्च बाटे ओह मध्ये त्रिपन्न लाख चौबिस हजार रुपियाँ में मेरी चार लाख पैँसठ हजार रुपियाँ सञ्चालनमा खर्च भए बा सामुदायिक आँखा अस्पतालको खातिर अभी छ कोठा भैला एकतले भवन निर्माण कैल गेल बारपालिका सामुदायिक आँखा अस्पताल सञ्चालन अवस्थापन के खातिर स्थानीय सरकार सञ्चालन एन से देहल अधिकार प्रयोग करके गरलगै कार्यविधि जारीले बा

सामुदायिक आँखा अस्पताल हामीले स्थापना गरेका हौँ यो आँखा अस्पतालका कारणबाट इलामबाट धेरै दुःख पाएर तल हुने निम्न मध्यमवर्गीय परिवारहरूले यसबाट सेवा लिनुहुनेछ र इलामको व्यावसायिकतालाई अभिवृद्धि गर्नका निम्ति इलामको महत्त्वलाई अझ बढी त अगाडि बढाउनका निम्ति यो अस्पतालले ठुलो भूमिका निर्वाह गर्नेछ भन्ने मेरो विश्वास छ सामुदायिक आँखा अस्पतालमै अभिन्न शल्यक्रिया बाहेकै सेवा उपलब्ध भए आँखाके जनरल ओपिडी जनरल इलाज सामान्य अपरेसन चस्मा बनाएकै लगायतकै सेवा देखेर हल्वा शल्यक्रिया गरेको परवाला बिमारकै स्क्रिनिङ करकै निश्चित समयमै अस्पतालमै शल्यक्रिया गरेकीवाला हिसाबसे बीरता मोड़ आखा अस्पताल से समझदारी करे के भल बा टिपर के से तीन गो सदस्य गंवावल सप्तरी के बलान बिहुल गांव पालिका वार्ड नंबर दो दिघिया टोल के एगो परिवार बिचली में पड़ल बा दुर्घटना में परिवार के सहारा ही चल गई बाद अब के दिन कैसे बीती कह के उस सबके चिंता हो रहा बा बीतल बीएफए के दोपहर लहान ठाड़ी सड़क खंड में प्रदेश दो शून्ना छब्बीस बयासी नंबर के मोटरसाइकिल के 101 का, एक दूसरे सय इकसठ नंबर के टीपर ठोकर दे लग ठोकर से सप्तरी के बलानबिहुल गांव पालिका दू दीघिया टोला के पचपन बरिस के मोतीलाल यादव उनकर भतीजा तीस बरिस के रामकुमार और नाती आठ बरिस के अभिषेक के मृत्यु भयल दुर्घटना में गंभीर घायल भयल मोतीलाल के भांजी देवी देविका अभी भी नहीं खे बोले सक रहा अभिभावक ही गमैला परिवार समस्या में पड़ल बा मोतीलाल के पत्नी सहित तीन और पांच बरिस के दो बेटा और छ आठ दस चौदह उन्नाइस और बाईस बरिस करके के गो बेटी बाड़न सन् जैमें एक मात्र बेटी के शादी भयल बा भा, पत्नी और सातने लैका लैकी के सहारा ही मोती लाल रहलन। खेती किसानी और ये मजदूरी करके परिवार चलाते आइल मोतीलाल के मृत्यु से परिवार पीड़ा में बाटे लोग प्लेटफॉर्मबई छले त खाइ छली नो भाबे नी न रह छले त नै खाइ छलिए अब केना के रहबय केना के खेबे पांच बहनी जी कुमार बुआ और छ छोटे-छोटे अखनो 2 साल के गौवा है खेत है छह साते कठा खेत है कम कम है सब दुर्घटना से न्योतल पीड़ा के कारण मोतीलाल के परिवार और ये परिवारजन में ना नामीटे वाला घाव बनल बा तैकालैकी सबके पठन पाठन भी रुक गए बा मोतीलाल संगी दुर्घटना में जान गमावल रामकुमार के तीस वर्ष के पत्नी अनिशा देवी और पिता जलेश्वर के आंख में अभी भी आंसू नहीं खे सुखल बीतल फागुन में ही शादी भेल भनीशा लरकोरी तीन सप्ताह मात्रे भेल बा बेटा जन्मल संगी परिवार में खुशियाली छेला पर भी वो खुशियाली बहुते दिन ना टिक सकल अनिशा अभी भी अर्धचेत अवस्था में बाड़ी राम कुमार के भाई शिव कुमार के बेटा अभिषेक और भांजी देविका के लेके लहान के विद्यालय में पुगावे चालल रहलन, संगे काका मोतीलाल भी रहलन। उहे क्रम में दुर्घटना 70 बरिस के जलेश्वर यादव के बुढ़ारी में बेसहारा बना गए एक परिवार के तीन पीढ़ी के जान गई दुर्घटना से समूचे दिघिया गांव ही शोक में बा आर्थिक रूप में कमजोर रहल ओ परिवार के लैका लैकी पठन पाठन में सहयोग के जरूरत रहल स्थानीय सब बतावेन अखनु बच बत, ओ घर परिवार के मेन गार्जियन लगभग आठ गो बच्चा एकटा के एक मात्र शादी बच्चा नाबालग है लैक लैकी के पठन पाठन में सहयोग करे खातिर स्थानीय स्थानीय सरकार के साथ में आग्रह भी बा सप्तरी से विद्यानंद राम के रिपोर्ट अब आर्थिक समाचार नेपाल बैङ्कर्स सङ्घके अध्यक्ष अनिल उपाध्याय तरलता सहज बनाउ खातिर विदेश चाहिँ आयो रकम बैङ्किङ प्रणाली मार्फत ल्याएकै नीति बनाउ पढेकी बताउले भने काठमाडौँमा राष्ट्र बैङ्कद्वारा आयोजना कैले आर्थिक पत्रकार सङ्घकै अन्तर्क्रिया कार्यक्रममै बोलत तरलता सहज बनावे खातिर विदेश चाहिँ आयो रकम बैङ्किङ प्रणाली मार्फत ल्याएकी नीति बनाउ पढेकी बताउने अध्यक्ष उपाध्याय एनआरए ने मार्फत नेपाल आये वाला रकम रेमिटेंस बैंकिंग प्रणाली मार्फत ले के नीति सरकार से बनाव पड़े के धारणा रखनी ऐसा कर सकला पर वित्तीय प्रणाली में तरलता के अभाव कम होके वहाँ के, के नेपाली

हामीले चाहिँ हाम्रो लोनको प्रोडक्ट वाइज क्रेडिटको यति रिपोर्टलाई हेर्ने हो भने हाम्रो टर्म लोन जम्मा बाइस पर्सेन्टको मात्रै रहेको छ सो हाम्रो एसेट लाइब्रेलिटी म्यानेजमेन्टको जुन मिसम्याच छ त्यो मिसम्याच रहेको अवस्था छैन हामीले भनौँ न हाम्रो टर्म लोनमा जुन ब्याङ्किङ सिस्टमले उठाउनु पर्ने पैसा दीर्घकालीन पैसा जुन लोनहरू छ त्यो जम्मा बाइस पर्सेन्ट मात्रै रहेको छ मैले अलिकति एनालाइटिकली कुरोल एक्सप्लेन गर्ने विशेष गरी

संक्रमण तीव्र गतिमा फैल्याबाद अस्पतालसम्म समस्या आ आसकेकी तह विज्ञ सब चेतावनी देखले बा बेलायत दक्षिण अफ्रिकामा कैल गेल प्रारम्भिक से कोरोना भाइरस के अन्य के तुलना ओमिक्रोन से संक्रमित सङ्क्रमित भए के अस्पताल भर्ना गरिपडेकै अवस्थाय प्रारम्भिक तथ्यांक सब देखाउले बा विगत के अन्य के तुलना में ओमिक्रोन भेरिएन्टक तुलनामा ओमिक्रोनस सङ्क्रमित भस्पताल भरना करे पड़े के या गंभीर बीमार पड़े के अवस्था 30 से सत्तर प्रतिशत रहल देखल बा लेकिन ओमिक्रोन के संक्रमण के प्रभाव मध्यम होके के देखला पर भी संक्रमण तीव्र गति गतिमा फैल सब समस्या में आ सके के कह चेतावनी देखल बा में बुध के एक दिन एक से बेसी संक्रमित पुष्टि भए बा ये अभी अभि तकै बेसी हु पिछला समय पुष्टि संक्रमित सब अधिकांश के बाद। अब खेल कुछ समाचार। यूएई में आयोजन होके वाला एसीसी अंडर 19 एशिया कप क्रिकेट अंतर्गत नेपाल बांग्लादेश बीच के खेल तालिका में समय बढ़ा एशियन क्रिकेट काउंसिल एसीसी द्वारा नेपाल द्वारा बांग्लादेश बीच के आजू होके खे खेल सुख खातिर बढ़ा इस समूह में नेपाल संग ही बांग्लादेश श्रीलंका कुवैत बाटे समूह ए में आयोजक यू भारत पाकिस्तान आ अफगानिस्तान बाटे नेपाल दोसर खेल श्रीलंका विरुद्ध दिसंबर 26 में खेली नेपाल समूह चरण के अंतिम खेल कुवैत विरुद्ध दिसंबर 28 में खेली दोनों समूह के शीर्ष दोनों टीम सेमीफाइनल में प्रवेश करे दोनों समूह सेमीफाइनल दिसंबर 30 में होकी फाइनल जनवरी एक में होके तालिका अंतिम प्रमुख समाचार फिर माओवादी केन्द्र राष्ट्रीय सम्मेलन से चयन वाला पदाधिकारी संख्या फाइनल करे ना सकल संख्या बढ़ा के नौ व एगारह सदस्य बनावेला कसरत एमआलए द्वारा बागमती प्रदेश सभा के बैठक अवरोध मंत्रालय फुटा के चौदह पुगावला पिछला योजना सा कटौती विरोध टिपर के ठोकर से तीन गो सदस्य गवाओं सप्तरी के यादव परिवार बिचली में बाल बालिका के पठन पाठन समेत रुकल ओमिक्रोन के फैले वाला दर ज्यादा भैया से अस्पताल सब में समस्या आ सके के विज्ञ के चेतावनी सतर्कता अपना आग्रह आ यू में होखे वाला एसीसी अंडर 19 एशिया कप क्रिकेट अंतर्गत नेपाल आ बांग्लादेश बीच आजू होखे के कहल खेल बिहान होगी भोजपुरी समाचार अभी खातिर इतना ही जनता द्वारा जनता खातिर प्रसारित जनता टेलीविजन देखते रही प्रणाम